जय माता जी री। मध्यकाल रो इतिहास आपां पढ़ां तो उणमें एक बहुत प्रसिद्ध किस्सो है कि जोधपुर रा महाराजा जसवंत सिंह जी रे कंवर अजीत सिंह जी ने क्रूर बादशाह औरंगजेब रे पंजां सूं छाने माने छाबड़ी में गोळिये रो रूप धार काढण। अब प्रश्न उठे है कई बार, और प्रश्न इण वास्ते उठे कि ई तथ्य माथे अजे अनुसंधान री बहुत महती जरूरत है। महती जरूरत इण वास्ते है कि इतिहास हमेशा मोटां रो लिखीजे, छोटां रो नहीं। छोटां रे त्याग ने जके दिन आपां समझण लाग जावांला, छोटां रे त्याग ने आपां महत्व देवण लाग जावांला, छोटां रे त्याग रो आपां निष्पक्ष और निरपेक्ष मूल्यांकन करांला, जद आपां ने ठा लागेला कि भाई अठे रे लोगां आपरे स्वामियां रे वास्ते कितरो बड़ो त्याग कियो है। छाने माने काढण रो जको किस्सो है, वो किस्सो यूं है कि भाई उन्होंने गोळिये रे रूप में मुकुंददास जी खींची काढ़िया। लेकिन और भी कई तथ्य है जका आ बात माने कोनी। हालांकि वो तथ्य तो स्थापित हो चुको है, आ बात इतनी स्थापित हो चुकी है कि अब इने काटणी या इने समानांतर कोई एक बात ने स्थापित करणी बहुत बड़ो संघर्ष रो काम है। मैं आपने बिना किणी पूर्वाग्रह रो निवेदन कर दूं कि मुकुंददास जी खींची इरे डेरे में, उवां रे पौळ बारठ मनोहर दास जी नांदू हा। मनोहर दास जी नांदू बलिष्ठ हा, मनोहर दास जी वीर हा और साहसी हा और मुकुंद दास जी रा खास मर्जीदान हा। तो मुकुंद दास जी रे आदेश हूँ जो गोळिये रो रूप धार, कालबेलिये रो जो रूप धार, छाबड़ी में अजीत सिंह जी ने लुका और काढणिया मुकुंद दास जी खींची नहीं, अपितु मनोहर दास जी नांदू हा, सूरपालिया रा चारण। आ बात मैं बिना किणी पूर्वाग्रह आपने निवेदन कर रियो हूँ, क्यों कि मनोहर दास जी चूंकि मुकुंद दास जी रा सिपाही है और सिपाही रे केड़े भी श्रेष्ठ संघर्ष रो जस भी आपरे नायक ने आवे। इण वास्ते वो मुकुंद दास जी रे नाम खातो खतीज गयो और मनोहर दास जी रो नाम लारे रह गयो। लेकिन कुछ तथ्य आपां रे सामने ऐड़ा भी है, जेके ई बात ने साव जोग रूप आपां रे सामने एकदम चरूड़ करे, प्रत्यक्ष करे कि वे मुकुंद दास जी नहीं है, मनोहर दास जी नांदू हा, जका महाराजा अजीत सिंह जी ने कालबेलिये रे रूप में छाबड़ी में बैठाण और बारे काढ़िया। आ ई क्यों, आपां बीकानेर राजस्थान राज्य अभिलेखागार रो रिकॉर्ड पढ़ांला, नॉन आर्काइव, उणमें बस्ता नंबर 34 और पुस्तक नंबर 24, उणमें लिख्योड़ो है कि जिण टेम 1736 में महाराजा रो स्वर्गवास होयो, अजीत सिंह जी रो जलम होयो और उवाने छाने काढती टेम जो ही बादशाह ने ठा लागो कि नहीं, वो तोतक है, और उवाने घेरण री जकी कोशिश करी, उण कोशिश ने रोकण ने वास्ते, वो बादशाह री टुकड़ी ने रोकण ने वास्ते सबूं पहला अगर कोई काम आया, तो चारण काम आया। गेरेजी मीसण रा वंशजां सामदान और रतनदान जी मीसण। अब वो के गांव रा हता, वो इतिहास रे गर्त में ही रह गयो, इतिहास में रह गयो, पतो ही नहीं लागो कि भाई वे किण गांव रा हता। लेकिन राजस्थान अभिलेखागार में आ बात सुरक्षित है और दूहा है कि गे हर हर मालम गढ़ां, के बहुत प्रसिद्ध है, पूरा गढ़पति वाने जाणे, कि गे हर हर मालम गढ़ां न भीमावत कुल भाण, वे भीमे जी रा बेटा था, गेरे जी रा पोता था। पड़ अमरा चांपापति रहिया मीसण राण, मीसण रहिया मामले सामो ने रतनेश। और दो चारण चावा दुनीन ज्यूं चावो दुर्गेश, मीसण रहिया मामले सामो ने रतनेश। और दो चारण चावा दुनी और ज्यूं चावो दुर्गेश, ज्यूं स्वामी भक्त दुर्गादास जी चावा है, उणी भांत ये दोनों चारण प्रसिद्ध है। अब ये चारण प्रसिद्ध है कठे? खाली चारण काव्य में या पांडुलिपियां रे पन्ना रे मांय? आंरो भी तो आपां ने एहसान मानणो चाहिए कि वो सबूं पहला वीरगति प्राप्त करी। जिन लोगां रो त्याग रह्यो, जिन लोगां मृत्यु प्राप्त करी, इतिहास में उवां रो नाम भी अंकित होणो चाहिए। लेकिन आपां उवां रा नामां ने अंकित नहीं करां। आपां खाली माली पाना लागोड़ा हुवे ने, वो माली पाना वाला रा नाम ही आपां आगे लावां। मैं आपने निवेदन करतो हूँ कि मुकुंददास जी खींची रा सिपाही हा, मनोहर दास जी नांदू सूरपालिया, वां गौड़िया रो वेश धारण करियो, वां इयां ने बारे काढ़िया। बाद में महाराजा अजीत सिंह जी राजा तो जिते बणिया नहीं है, मोटा होया, कुछ जगह वां रा कब्जा होया, जणे वां मनोहर दास जी नांदू ने एक सनद जारी करी। वा सनद सौभाग्य सूं चारण उत्पत्ति मीमांसो मार्तंड, जेका बीकानेर रे कविराजा भैरूदान जी री बड़ी ऐतिहासिक किताब है, चारणां री उत्पत्ति ने लेर, बड़ी प्रमाणिक किताब है। उण किताब रे माया आ पूरी री पूरी सनद छपियोड़ी है। अब ई सनद री मूल प्रति, ई सनद री आपां ने खोज करणी है कि अब ई सनद री मूल प्रति या तो लोगां गायब कर दी या आपां खोजण में नाकामयाब रहे। मैं वा सनद आपने पढ़ सुणाऊं, माफी चाहूँ कि मैं इतनी सनद तो मने याद थोड़ी रह सके, तो मैं म्हारी किताब ढळगी रातां बहगी बातां रे तीसरे पार्ट में आ सनद ली हूँ, चारण उत्पत्ति मीमांसो मार्तंड रे संदर्भ में, और मैं वा आपने हूबहू बिना कणी लाग लपट रे मैं आपने सुणाऊं। वा आ है कि सिद्ध श्री महाराजा श्री अजीत सिंह जी वचनार्थ, नांदू मनोहर दास गोकळोत, गोकळ जी रा बेटा, श्री हजूर रो जन्म होयो, जरा कान फड़ाय, जोगी रो रूप धारण कर, माथा री असवारी देर, माथे ऊपर छाबड़ की देर, श्री हजूर री जलेब साजी और विषय में अनेक बंदगियां पूगो। तिण बंदगी री रीझ ऊपर हजूर सूं निवाज महरबानगी होयर अति मोहताज बख्शी और मनोहर दास रे बेटे पोते आल औलाद का लेंगू गेरी बख्श्या। पीढ़ियां दर पीढ़ियां अर्ज करण रो हुक्म बख्श्यो। पीढ़ियां दर पीढ़ियां डोडी अपल री दवाई थी कि डोडी सीधी जा सके, कोई पूछण री जरूरत नहीं है। डोडी अपल री दवाई थी बख्शी। पीढ़ियां दर पीढ़ियां गांव गांव सासण उदक बेतलब बख्श्या। गांव गांव सालास परगने जोधपुर गांव एक नाथावड़ो परगने मेड़ता रहता चांपावत तेज सिंह आयदोनो तरी बख्शी। पीढ़ियां दर पीढ़ियां लग मोहताज दिरावण, मरजाद निवाजण साखी धर चांद सूरज छे। इती मोहताज बख्शी ने मनोहर दास ने खिजमत कटिंग कराई। संपाड़ो जोग उतरायो छे, वो गोड़ियालो बेस भी नखायो छे। सु हजूर रो गढ़ जोधपुर पधारणो होसी, जरा सरब भर पावसी। कि जके दिन जोधपुर गढ़ में दरबार बिराजेला, तो पूरो रो पूरो भळे भरेला हरजानो। वे हाजरी में, वे रे साथे वे टाइम कुण कुण होता, एता नाम हाजर हा, जका करिया कुण कुण, के जैतावत कुंभकर्ण हिम्मत सिंगोत, चांपावत धनराज पृथ्वीराजोत, ऊहड़ हरिदास उदय सिंगोत, खींची मोकनदास किलाण दासोत, इंदो जैत सिंह हरि सिंगोत, गहलोत हरि सिंह भोजराजोत, पिड़ियार हरि सिंह जोगीदासोत, दांदल मनोहर दासोत, शोभावत प्रयाग दासोत, राजोत और नांदू मनोहर दास, सांखलो बद्रीदास। सम्मत 1746 रा हुक्म सूं हजूर हुओ श्री मुकानंद सुद 1। अब आप बताओ कि आपां एक आदमी रे नाम पूरो रो पूरो आपां ओ यश मंडित कर दियो, जद के महाराजा खुद उन्होंने बेस नखायो, कुंडल कढ़ाया, संपाड़ो करायो और ए इता गांव उन्होंने वो टेम दिया। और नीचे लिखियो कि जके दिन मैं गढ़ में आऊंलो, गढ़ में गादी बिराजूंलो, तो सर्व भरपाई करूंलो, जितनी म्हारे हो सके। तो आप म्हारे कहणे रो मतलब फकत इतो है कि आपां उण नायकां ने बिना कणी भावना में बयां। सगळा नायक आपां रा है, चाहे मुकुंद दास जी है तो आपां रा नायक, मुकुंद दास जी यश योग काम करियो, और अंजस आपां ने, और चाहे मनोहर दास जी करियो तो वो ही अंजस आपां ने। क्यों? कि वो दोनों ही आपरे महाराजा रे वास्ते त्याग कियो। मनोहर दास जी ने बाद में, मुकुंद दास जी ने बाद में गांगाणी दी, और गांगाणी रो एक बाड़ ई सेवा रे बदले में मुकुंद दास जी मनोहर दास जी रे संतति ने दियो। आज भी उठे मनोहर दास जी नांदू री संतति बैठी है। म्हारे कहणे रो मतलब हुकम इतो है कि जिण लोगां त्याग कियो, स्वामी भक्ति दर्शाई और मौत ने अंगेजी, स्वामी री रक्षा करी, जोधपुर रो नाक राखियो, तो किणी भी एक आदमी रे नामे आ बात नहीं मंडर। जिते मैं आपने नाम गिणाया हूँ, ए सब रा सब लोग उण मुहिम में आगे हा, लेकिन घोड़ी रो जको रूप धार और अजीत सिंह जी ने आपरे माथे ऊपर ले और निकलिया, उवे मुकुंद दास जी खींची नहीं हा, मनोहर दास जी नांदू हा सूरपालिया रा चारण, जिणनी आ सनद बाद में महाराजा 1746 में जारी करी और आदेश दियो कि जद मैं जोधपुर गढ़ में प्रवेश हूँ लो, उण दिन आपरी सब भरपाई करूँ लो। तो इतिहास रे पेटे, जिता इतिहास रे पेटे अनुसंधान करणिया जका मनीषी है, म्हारो उणां हूँ विनम्र निवेदन है कि आप बिना पूर्वाग्रह रे, बिना किणी दुराग्रह रे, इण माथे और शोध करो, ई सनद री मूल प्रति प्राप्त करने की कोशिश करो। और ई पेटे भी नहीं, और भी घणा नायक है जकां रो यश आपां दूसरा रे खाते में घाल दियो और उण नायकां रे यश ने आपां विलुप्त कर दियो। वो ठीक नहीं है। चाहे वो किणी भी जाति रो होवे, चाहे किणी भी संप्रदाय रो होवे, किणी भी धर्म रो होवे, उवां रे पेटे मन में सिर्फ स्वामी री सेवा ही, और स्वामी री सेवा करण वालो सेवक हमेशा अमर रहवे। हनुमान रा जगह जगह मंदिर है, वां पूछ्यो ही कोनी कि मैं समंदर कियां कूदूं, मैं पर्वत कियां उठाऊं, ओ इतो संकट म्हारूं कियां उठाईजी, नहीं। वां जगह जगह मंदिर है, और जबकि अर्जुन रा कठे मंदिर नहीं। तो मंदिर नहीं रो कारण ओ है, मंदिर कारण रो ओ है कि स्वामी री सेवा में जका लोग समर्पित रहे, वे हमेशा अमर रहे। तो मैं आपने सादर वंदन करूं और वो आह्वान करूं कि इण पेटे आप अनुसंधान करो।